जय जोहार मोर छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं निर्मला कौशिक और मैं कहीं घूमे गए हों तो आप मन ला भी दिखात हों, तो मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो चलो आप मन ला मैं कहाँ घूमे गए हों ओला बतात हों। और ये हरे खरौद, मतलब मैं जहाँ घूमे जात हों वहाँ रास्ता में पड़थे खरौद। तो ये हरे खरौद के मंदिर, और का मंदिर है वो आप मन ला आगे दिखात हों। एह छत्तीसगढ़ के बहुत प्राचीन मंदिर है संगवारी हो। एकर नाम हवय मंदिर के लखनेश्वर महादेव मंदिर। एमा शंकर भगवान जी विराजमान हे। तो चलो आप मन ला अंदर जाके दिखात हों कि कैसे मंदिर हवय और कैसे विराजमान हे। ये हरे संगवारी हो लखनेश्वर महादेव मंदिर। और ये देखो कैसे महादेव दिखत होही आप मन ला, डिलवा के जैसे हवय। और ये बहुत पुराना, बहुत प्राचीन मंदिर है। तो आप मन ला पूरा मंदिर एक बार पूरा घुमात हों बाहर से। ये हरे संगवारी हो बाहर के बतात हों आप मन ला व्यू ला। बहुत बड़े मंदिर है और सब पत्थर से ही बने हैं और यह बहुत ऊपर से बने हैं, मतलब बहुत ऊपर में बने हैं। आप मन ला पूरा चारों तरफ ले दिखात हों, ऊपर में बने हैं और मतलब कि बहुत ऊपर में बने हैं मंदिर है। और नीचे में भी बहुत अच्छा से दिखथे। आप मन नीचे जा, मतलब नीचे के व्यू ला भी दिखात हों। ये देखो कत्ता नीचे हवय और ये बहुत ऊपर में बने हैं और बहुत बड़े मंदिर है और पत्थरों पत्थर से बने हैं। तो आप मन पूरा देखो। संगवारी हो, हमन आज पहुंच चुके हन अब ये हरे शिवरी नारायण। तो शिवरी नारायण के तो मंदिर मन बहुत ज़्यादा प्राचीन है, एला देखने के लिए विदेश से भी आदमी मन आथे। छत्तीसगढ़ के बहुत प्राचीन मंदिर है। तो चलो आप मन ला मंदिर ला पूरा दिखात हों और एकर महत्व भी आप मन ला सब ला बतात हों। आप मन ला ये भी बतात हों कि शिवरी नारायण नाम काबर पड़िस। तो यहाँ रथे मतलब सबरीन दाई, जेहा मतलब राम भगवान राम और लक्ष्मण ला झूठा बेर खवाए रिहिसे, मतलब बोइर आप मन जानत हो। तो सबरीन दाई ह झूठा बेर खवाए रिहिसे ना राम भगवान ला, एकर नाम से एकर नाव पड़े हे शिवरी नारायण। और ये आप मन ला जो पेड़ दिखत हे, ये हरे वो पेड़ जेमा जो सबरीन दाई हे ना बोलथे, वो ह बेर खवाए रिहिसे, तो पत्ता अभी भी दोना के जैसे बन बन के गिरथे। आप मन ला अभी भी दिखाहूँ, वो दोना के जैसे बन बन के अभी भी गिरथे। बहुत पुराना ये परंपरा अभी भी चलत हे कि ओमा के जो पेड़ हे ना, वो अभी भी दोना के जैसे बन के गिरथे। और ये हरे शिवरी नारायण के बड़े मंदिर के प्रवेश द्वार। और मैं ह हाथ में मतलब नारियल वगैरह पकड़ लिए हों और अब मैं जात हों अंदर और आप मन ला भी दिखात हों शिव नारायण के जगन्नाथ भगवान ला। तो ये हरे बाहर के नज़ारा और अंदर जाथन। अंदर म फोटो खींचना मना हे, फिर भी आप मन ला मैं बाहर से दिखात हों। शिवरी नारायण भगवान की जय। ये पूरा पत्थर पत्थर से बने हे, देखना। चलो, अंदर जाके देखबो ना आगे। यहाँ दाल भात साग में भोग लगता है, रात को दूध में। तीन ठो मंदिर है, जगन्नाथ मंदिर, बड़ा मंदिर, राम मंदिर, तीनों में। एहा तैरे वाला पत्थर संगवारी हो, बट एमा पानी नहीं भराइस हे, एकर नाम से तैरत नहीं रहिसे, पानी भराए रहिथे ना, त एमा तैरथे हा। और अभी ए हरे गौशाला, जेमा बहुत सारा गाय मन ला रखे जाथे और आश्रम भी हरे, गौशाला और आश्रम दोनों हरे। और ए हरे जेमा सौरिन दाई ह राम और लक्ष्मण ला झूठा बेर खिलाथे, आप मन ला भी दिखत होही, ये देखो आप मन, झूठा बेर ला खवाथे सौरिन दाई ह राम और लक्ष्मण ला। और हरे चरण पादुका नौ ठी रहिस हे। और हरे शिव नारायण के बाहर के नदी के नजारा तो आप मन देखव। और मैं पहली बार डोंगा म बैठे हवा और डोंगा के बहुत मजा लेत हव। तो चलो आप मन ला भी दिखात हव। डोंगा ले चढ़ के उतर गएन अपन। संगवारी हो, ए मेर मैं खाहूँ गुपचुप, मतलब मोला गोलगप्पे खाना बहुत अच्छा लगथे, एकर से मैं गोलगप्पे खात हव। और संगवारी हो, शिव नारायण ह बहुत ज़्यादा बदल चुके हे, बहुत खूबसूरत बन गे हे, धीरे धीरे बहुत ज़्यादा ओला सजाए गे हे, झूला वगैरह सब चीज़ बन गे हे। देखो आप मन, दिखात भी हे, बहुत अच्छा से बन गे हे। पिकनिक स्थल, आप मन पिकनिक वगैरह आ सकत हो और नाव वगैरह सब चीज़ की सुविधा धीरे धीरे कर चुके हे, वॉशरूम वगैरह सब चीज़ के, झूला वगैरह छोटे बच्चा बड़े बच्चा सबके लिए झूला वगैरह सब लगा दिए हे। शिवरी नारायण की नदी मतलब महानदी, एमा तीन नदी एक साथ मिले हे, एकर वजह से एला संगम भी बोले जाथे। और डोंगा वोंगा सब चीज़ हे, नाव वगैरह, और देखो बहुत अच्छा दिखत रहिस हे। और चलो थोड़ा सा आइसक्रीम वगैरह भी खा लेथन, आइसक्रीम के मजा भी ले लेथन और नाव के भी मजा ले लेथन संगवारी हो। मैं पहली बार नाव में चढ़े रहे, बहुत ज़्यादा मजा आत रहिस हे, पहली बार चढ़े रहे तब यही ला। अगर आप मन वीडियो ला देखत हो त आप मन सब्सक्राइब कर लो, जेमन सब्सक्राइब नहीं करे हो मन, और जेमन नया संगवारी होहू, तेमन जरूर सब्सक्राइब कर लो, काबर मैं हा घूमे जाए वाला वीडियो दो पार्ट में लात हव। पहला पार्ट में शिव नारायण है और दूसरा पार्ट में जहाँ घूमे गे हव वो वीडियो आने वाला है, तो ओकर लिए आप मन सब्सक्राइब करके पहली ले रख ले रहू। संगवारी हो, आप मन के तो बहुत झन संगी संगवारी मन होही, तो आप मन अगर मोर वीडियो अच्छा लगत होही तो आप मन मोर सब वीडियो ला ना शेयर कर दे करा अपन संगी मन के द्वारा। धीरे धीरे ही फैलथे तब जाके सब्सक्राइब बढ़थे। मोर सब्सक्राइब ला आप मन भी आगे बढ़ाहू। और यहाँ देश विदेश से भी लोग मन देखे आथे। और अभी आप मन दिखत हो, ये देखो, यह छोटे छोटे जो मूर्ति आप मन दिखत हे ना, वो पत्थर से कलाकृति किए गए हे। कितना सुंदर डिजाइन बने गए हे। तो आप मन जरूर सब्सक्राइब करो, जेमन सब्सक्राइब नहीं करे हो मन, और जेमन वीडियो ला पूरा देखा करो संगवारी हो, स्किप वगैरह मत करे करो। और अपन संगी संगवारी मन जगह, सब जगह शेयर भी कर दे करो। तो वीडियो ला ज़्यादा दूरिया तक नहीं रखन। अच्छा लगत होही वीडियो हो तो आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कर दहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।